ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म पीएम श्री योजना के काली होही शुभारंभ। रायपुर म आयोजित कार्यक्रम म केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होही मुख्य अतिथि। मुख्यमंत्री विष्णुदेव साय करही कार्यक्रम के अध्यक्षता। प्रसिद्ध जैन मुनि आचार्य विद्यासागर महाराज आज पंचतत्व म विलीन। डोंगरगढ़ के चंद्रगिरी म करे गिस उंखर अंतिम संस्कार। प्रधानमंत्री, राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह जताइन शोक। अउ बीजापुर म माओवादी मन ह छत्तीसगढ़ सशस्त्र बल के कंपनी कमांडर के करिन हत्या। आठ झिन माओवादी मन ह आज बीजापुर पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म प्रधानमंत्री School for Rising India PM Shri योजना के शुभारंभ काली 19 फरवरी के होही। रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म आयोजित होवइया ए कार्यक्रम म केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान मुख्य अतिथि होही। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय कार्यक्रम के अध्यक्षता करही। कार्यक्रम म अति विशिष्ट अतिथि के रूप म स्कूल शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल शामिल होही। खबर के मुताबिक, केंद्र सरकार डहार ले राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 के चलत देश भर के 14,500 सरकारी स्कूल मन ल पीएम श्री योजना म अपग्रेड करे जावत हे। ए योजना के चलत छत्तीसगढ़ के 211 स्कूल मन के चयन पहली चरण म करे गे हावय। एमा एलिमेंट्री स्तर म 193 अउ सेकेंडरी स्तर म 18 स्कूल शामिल हवय। ए स्कूल मन के पढ़इया लइका मन ल व्यावसायिक शिक्षा अउ स्थानीय उद्योग के संगे संग इंटर्नशिप अउ उद्यमिता ले जुड़े के मौका घलो दे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 20 फरवरी के कबीरधाम जिला के नवीन केंद्रीय विद्यालय भवन महराजपुर के वर्चुअल लोकार्पण करही। ए समारोह म प्रदेश के उप मुख्यमंत्री विजय शर्मा अउ सांसद संतोष पांडेय ल विशेष रूप ले आमंत्रित करे गे हावय। ए संबंध म जिला कलेक्टर जन्मेजय महोबे ह चलत तियारी ल देखिन। जानबा के मुताबिक, केंद्रीय विद्यालय भवन निर्माण कार्य के आधारशिला बछर 2017 म राखे गे रिहिस। अभी के बेरा म केंद्रीय विद्यालय कक्षा 11वीं तक संचालित हावय, जेमा 486 पढ़इया लइका मन पढ़त हावय। केंद्रीय विद्यालय वर्तमान म आउटडोर स्टेडियम परिसर म संचालित होवत हे। मुख्य निर्वाचन आयुक्त राजीव कुमार ह किहिन हे कि निर्वाचन आयोग सर्वोच्च न्यायालय के आदेशानुसार चुनावी बांड के चंदा लेवई देवई मनखे मन के जम्मो विवरण तय करे गे बेरा के भीतर प्रकाशित करही। सर्वोच्च न्यायालय ह ए सेती 13 मार्च के समय सीमा राखे हे। श्री कुमार ह किहिन कि आयोग ह चुनई म ईवीएम या मतपत्र के जरिया ले मतदान कराए खातिर जउन सर्वोच्च न्यायालय के आदेश होही, उसनेच काम बूता करही। सर्वोच्च न्यायालय मतपत्र के जरिया ले मतदान कराए के मांग ले जुड़े बहुत अकन याचिका मन ल सुनवाई करत हावय। प्रदेश के वाणिज्य, उद्योग अउ श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह किहिन हे कि राज्य के नवा औद्योगिक नीति कृषि अउ वन ऊपर होही, जेखर ले प्रदेश के किसान मन ला अउ आदिवासी अंचल म रहइया लोगन मन ला एखर सीधा लाभ मिल सकय। नई दिल्ली म आयोजित वार्षिक ग्लोबल समिट म ओमन किहिन कि नवा औद्योगिक नीति ले कृषि उत्पादक के मूल्य संवर्धन म बढ़त हो सकही। बीजापुर जिला म माओवादी मन डहार ले छत्तीसगढ़ सशस्त्र बल के कंपनी कमांडर के हत्या करे जाय के मामला आगू आय हे। जानबा के मुताबिक, सीएएफ के कंपनी कमांडर तेजऊ राम भू आर्य अउ प्रधान आरक्षक श्याम बिहारी अपन कुछु स्टाफ के संग सब्जी खरीदे बर निकले रिहीन। इही दौरान दू झन अज्ञात माओवादी मन ह कंपनी कमांडर ल कुल्हाड़ी मार के उंखर हत्या कर दीन। एखर बाद म अतिरिक्त बल पहुंचे ले दूनों झिन माओवादी मन भगा गिन। मृतक ह कांकेर जिला के भानुप्रतापपुर के रहइया रिहिस अउ अभी के बेरा म ओहा कुटरू थाना क्षेत्र के जयगुर शिविर म पदस्थ रिहिस। उहें, राज्य सरकार डहार ले चलाए जावत माओवादी उन्मूलन अभियान ले प्रभावित होके आठ झिन माओवादी मन ह आज बीजापुर पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दीन हे। ए जम्मो माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास नीति के चलत 25-25 हजार रूपिया के प्रोत्साहन राशि प्रदान करे गे हावय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बाचे समाचार कोति। प्रसिद्ध जैन मुनि आचार्य विद्यासागर महाराज आज पंचतत्व म विलीन होगिन। राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ के चंद्रगिरी म पूजन के बाद उंखर अंतिम संस्कार करे गीस। अंतिम संस्कार कार्यक्रम म देश अउ प्रदेश के आने-आने जगह ले आखिरी दर्शन करे खातिर लोगन मन पहुंचिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह विद्यासागर महाराज के निधन म शोक जताइन हे। अपन ट्वीट संदेश के जरिया ओमन किहीन कि ओखर संवेदना महाराज के असंख्य श्रद्धालु मन संग हवय। छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह अपन शोक संदेश म किहीन कि विश्व कल्याण खातिर आचार्य विद्यासागर महाराज के समर्पण अविस्मरणीय हवय। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन हे कि विद्यासागर महाराज के करे गे देश अउ समाज खातिर योगदान ल हमेशा याद रखे जाही। इही बीच, राज्य सरकार ह आचार्य विद्यासागर महाराज के निधन म आधा दिन बर राजकीय शोक घोषित करिस हावय। जानबा के मुताबिक, आचार्य विद्यासागर महाराज ह पाछू रतिहा चंद्रगिरी तीर्थ म अपन शरीर ल त्याग दे रिहिस। ओमन बड़ दिन ले बीमार रिहिन अउ पाछू 3 दिन ले अन्न जल के त्याग करके उपवास करत रिहिन। आचार्य विद्यासागर महाराज के जन्म 10 अक्टूबर सन 1946 म कर्नाटक के बेलगांव जिला के सलगा गांव म होय रिहिस। ओमन बहुत लंबा बेरा ले डोंगरगढ़ के चंद्रगिरी तीर्थ म विराजमान रिहिन। इही बीच, आचार्य विद्यासागर महाराज के अंतिम दर्शन करे खातिर आवत तीन झिन लोगन मन के सड़क हादसा म मउत हो गिस। उहें, तीन झिन आने लोगन मन घायल हो गिन। पुलिस ले मिले जानबा के मुताबिक, छह झिन मनखे मन एक ठिन गाड़ी म सवार होके आचार्य विद्यासागर महाराज के अंतिम दर्शन करे खातिर मध्य प्रदेश के सतना जिला ले डोंगरगढ़ बर निकले रिहिन। इही बीच, गोंदिया जिला के सालेकसा तहसील के पनगांव तीर उंखर गाड़ी अनियंत्रित होके पुजारी टोला नहर म जा गिरिस, जेखर ले पानी म डूब के तीन झिन लोगन मन के मौत हो गिस। एती दुर्ग के बोरसी चौक म पाछू संझा होए सड़क दुर्घटना म एक झिन पढ़इया नोनी के मौत हो गिस। सुकमा जिला के पुवर्ती गांव म सुरक्षा बल के प्रयास ले पहली बार तिरंगा लहराए हवय। ए दौरान सुरक्षा बल के जवान मन ह माओवादी कमांडर हिड़मा के मां ले घलो भेंट करिन अउ उनला सबो जरूरी सुविधा देवाय के बात घलो किहिन। जानबा के मुताबिक, पुवर्ती गांव म माओवादी मन ह अपन मुख्यालय बना के राखे रिहिस, जेखर सेती गांव वाला मन अपन गांव छोड़ के जंगल डहार चले गे रिहिन। सुरक्षा बल ह जम्मो लोगन मन ले अपन गांव वापस लहुटे बर अपील करिन हवय। छत्तीसगढ़ के ऐतिहासिक, धार्मिक अउ पुरातत्विक नगरी सिरपुर म 3 दिवसीय सिरपुर महोत्सव के आयोजन 20 फरवरी ले करे जाही। ए बेरा महोत्सव के तियारी बड़ जोर-शोर से चलत हवय। महोत्सव म ए दरी लेजर शो अउ इंडियन आइडल फेम के प्रस्तुति मुख्य आकर्षण होही। ए महोत्सव के दौरान पहली बार महानदी आरती के आयोजन घलो करे जाही। संगे संग रोजेच संझा 4 ले 6 बजे के बीच स्थानीय लोक कलाकार मन अपन-अपन प्रस्तुति दिहीं। महोत्सव के समापन 26 जनवरी के होही। राजधानी रायपुर के मोतीबाग के प्रेस क्लब म काली होए चुनई म प्रफुल्ल ठाकुर अध्यक्ष निर्वाचित होइस। छह ठिन पद बर 27 झिन प्रत्याशी मन मैदान म रिहिन। प्रत्याशी मन के बीच जबरदस्त मुकाबला म संकल्प अउ संगवारी पैनल ह अपन कब्जा जमाइन। संकल्प पैनल ले उपाध्यक्ष पद म संदीप शुक्ला, कोषाध्यक्ष रमन हलवाई अउ संयुक्त सचिव पद बर बमलेश्वर सोनवानी ह जीत दर्ज करिन। उहें, संगवारी पैनल ले महासचिव पद बर वैभव शिव पांडे अउ संयुक्त सचिव बर तृप्ति सोनी ह जीत हासिल करिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फिर। छत्तीसगढ़ म पीएम श्री योजना के काली होही शुभारंभ। रायपुर म आयोजित कार्यक्रम म केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होही मुख्य अतिथि। मुख्यमंत्री विष्णुदेव साय करही कार्यक्रम के अध्यक्षता। प्रसिद्ध जैन मुनि आचार्य विद्यासागर महाराज आज पंचतत्व म विलीन। डोंगरगढ़ के चंद्रगिरी म करे गिस उंखर अंतिम संस्कार। प्रधानमंत्री, राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह जताइन शोक संदेश। अउ बीजापुर म माओवादी मन ह छत्तीसगढ़ सशस्त्र बल के कंपनी कमांडर के करिन हत्या। आठ झिन माओवादी मन ह आज बीजापुर पुलिस के आगू करिन आत्मसमर्पण। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।